नमस्कार, मैं रवीश कुमार। बिहान चैनल पर भोजपुरी के नाम संदेश पार्ट 2। लइका लोग व्हाट्सएप पर लागल बानू, लागे रहे दी। रोकेम तो मनिहन ना सन, मार कुली का पढ़ता रसन। तनी कह दे मोकनी के कि व्हाट्सएप से पढ़ल तो वह कलसिया में लटकले रह जेब बबुआ। पढ़ाई माने आजो किताबें होला। चलल बा ई लोग नेता बने, आपन गांव के तो पता नहीं है, जवार के तो कुछ मालूम नहीं है। आ जम्मू कश्मीर के इतिहास बाँचता लोग दुआरी दुआरी धारा धारा कैले बड़ा सन। कुछ आवत नहीं है, जौन कहल जाता वह मान लेता रसन। इतिहास वो तरह ना पढ़ल जाला, खाली झूठ बात व्हाट्सएप में आवता। सब जना के दिमाग हो गई बा खराब। एगो नयका बीमारी शुरू भइल, जान तनी का हो बीमारी जौन आवता वह कहता कि हमनी के इतिहास पढ़ावल नहीं खे गई। बाजी बा बुझाता कि जौन पढ़ावल जाता उ तो बबुआ घरे आकर दोहरौनी तिहरौनी कैले बड़े। मार पढ़ता रहे, कोर्स के पढ़ाई होते नहीं खे, खौजियाता रहे कि इतिहास नहीं खे पढ़ावल गई। जानतनी सम्राट अशोक पर एक जना किताब लिख ली, इतिहासकार। हम वहाँ के जानतनी एगो किताब के पीछे वहाँ के 300 किताब आ रिपोर्ट के अध्ययन कैले बानी, खाली सम्राट अशोक पर बताओ तनी। तब जाकर सम्राट अशोक पर एगो किताब निकलल। यहाँ लोग बुझता कि व्हाट्सएप में 2 लाइन पढ़ लेनी तो इतिहास के पढ़ाई हो गई। हमरे के बोका बनावत बड़ा लोगिन। पढ़ाई में बोका बनबनू तब बायोडेटा ना लिखाई। कितना लोग इतिहास पढ़ेला जी, तनी पूछी गांव जवार में देखी, घर द्वार पर सब जाना तो मेडिकल आ इंजीनियरिंग के कोचिंग में ठेला जाता। लोग जरा नइखे करे के वो ठेला जाता मेडिकल में आ इंजीनियरिंग के कोचिंग में। वहाँ गणित के फॉर्मूला बुझाते नहीं खे। आ चलल बा लोग गरियावे कि इतिहास नहीं खे पढ़ावल गई। केहू पढ़बे ना करी तो इतिहास आई कैसे? बबुआ लोगिन के का कहतनी तनी वो लोग के बपसी से पूछी ना, कए गो किताब लोग इतिहास पे पढ़ ले बा कि किनले बा लोग। एगो किताब बा डेरा पर, एगो किताब इतिहास पर रखल, कए गो धैले बानी रहुआ। एकनिया के चलते जानतनी जी नेहरू के लेके अवाट बवाट फैलावल गई बा। 2014 से ड्रामा चलल बा देश में। जकरा के देखी वो नेहरू पर इतिहास के ज्ञाता बनल घूमत जाता, कुछ बोल देता नेहरू पे। अब प्रधानमंत्री जी आवत नेहरू जी हई ना कहीं, नेहरू जी हऊ ना कहीं, जी रहुआ ना करी 10 बरिस से बानी, होत नहीं क्या रहुआ से, खाली नेहरू नेहरू कैले बानी। आ नेहरू के लेके सारा जना लबरई बोलता लोग। व्हाट्सएप यूनिवर्सिटी जानते नहीं का, ये लबरई के फैक्ट्री हो। कहीं से लबरई बन के आवता, लोग लबरई पढ़ता आ लबरई ठेलत जाता। जानता नहीं व्हाट्सएप यूनिवर्सिटी में लबरई ढीले में के आगे बा, के आगे बा, केकर लबरई सबसे पहले पहुंचता, के आपन लबरई के रउआ गांव गांव में लइका लोगन के बीचे पहुंचावता। हम नाव ना धरे, लेकिन रउआ के पता होके के चाहिए क्योंकि है चुनाव आवता। व्हाट्सएप में एक से एक जानकारी आई कि भारत में हई हो गई बा, हऊ हो गई बा, ओकरा के चेक करी। जितना भइल बा बुद्धि लगाई, देखी कि उतना भइल बा कि ना। तनी आपन जिंदगी में झांक ली, आपन घर दुआर देख ली, पता चल जाई का भइल बा। कमाई लोग के ओरात जाता, बिलात जाता। लोग यहाँ लोग बोकरात झड़ता कि सुपर पावर इंडिया बन गई बा। देखनी है अपन गांव के स्कूल अस्पताल जाके, तनी इनार पर बैठी तनी देख ली, भइल बा कुछ ओकरा में। रंगाइल पोताइल रहता रसन आजकल के स्कूल, काहे से कि ऊपर सरकारी नारा लिखे के बा, फोटो बनावे के बा, बेटी चलो बेटी पढ़ो। मास्टर के पढ़ावे नहीं खे आवत, पढ़ला के बाद पते नहीं के चलत पास केंगे हो गई नहीं। अब का करी, कोनो काम के तो बानी ना, खाली स्कूल के रंगाई पोताई भइल बा। उसे पढ़ाई नीमन ना हो जाला। बात बेजाय कहतनी, लइका लोग के अक्षर पहचाने नहीं खे आवत। साल दर साल ही रिपोर्ट आवता, 5वां में पहुंच गए बबुआ बबुनी आ दूसरा के अक्षर नहीं खे चीने आवत, 2 गो वाक्य लिखे नहीं खे आवत।
अब व्हाट्सअप देख के बोलता लोग कि हम लोगों को इतिहास नहीं नु पढ़ाया गया है। बिना पढ़ले तो बबुआ इतिहास के ऐसा हेन तेन कैले बाड़न कि जो इतिहास पढ़ेला वो इतिहास छोड़ दी कि भागा एकनी के बीच में क्या अपन किताब लेके घूमत रही। एकनी के तो केहू हंकले बा, पढ़िए सन एकनी के कहियो किताबों अगर हमनी के देवे के चाहिए तो ओकनी के ना पढ़िए सन, काहे से कि ओकनी के पता बा कि झूठ है। आ ओकनी के इहो मालूम बा कि लोग तो इतिहास के किताब पढ़ी ना, तो चलाओ भाई झूठ। टोकरी में सब्जी नहीं के लेकिन पूछत जाओ सब्जी सब्जी सब्जी, दही दही दही, मांग दी सारा लोग तो दहिए घट जाई, तरकारिए घट जाई, पूड़िए घट जाई। अपन लड़का लोग से कह दी एगो बात हमरा तरफ से, बाबू आ बबुनी किताब उठावा तनी पढ़, व्हाट्सअप छोड़। व्हाट्सअप से पढ़ाई ना होखेला, सब जना के आंख भभरा गईल बा, लाल लाल भइल बा, चश्मा के पावर खाली बढ़ता, आप बुझात कुछ नहीं खे। हम इतिहास पढ़ ले बानी जी MLA, एकरा माने ई ना भइल कि हम सारा इतिहास पढ़ ले बानी, संभवे नहीं खे। सारा इतिहास तो हमार मास्टरों के नहीं के मालूम जे हमरा के पढ़ौले बानी, होइए ना सकल। हर विषय में 100 गो किताब निकलल बा, एक एक आदमी पर, एक एक साल पर, एक एक दशक पर। हमार मास्टर लोग विदेश गए, इहों रहलक लोग तो दिन रात पढ़ाइए कैलक लोग। सरकारी रिकॉर्ड पढ़त पढ़त तो माट साहब हमार झुरा गई है, बाल उनकर उज्जर हो गई, तब जाकर एगो दूगो उनसे किताब लिखाई। आ यहाँ नेता लोग आवता गांव में, जिला में, राज्य में, मूर्ति लगाएंगे जी, इतिहास पढ़ाएंगे जी। मूर्ति लगा देला से इतिहास में स्थान ना मिलेला। राउर इलाका में जाकर देखी कितना मूर्ति लागल बा, उसे इतिहास में स्थान मिल गई। केकरा मिल गई? खाली जितना खाली स्थान बा वो मूर्ति भर गई बा। अब सरकार के पैसा जियान होता। नेतवन पहले कहत रहल सन कि इतिहास पढ़ावल नहीं खे जात, हमनी के केहू बतावत नहीं खे। रउआ लोगिन लागतानी मुड़ी हिलावे, हाँ वो केहू बतावत नहीं खे, केहू पढ़ावत नहीं खे इतिहास। आ ओकरा बाद उहे नेतवा आवता कहता कि हम या मूर्ति लगाए, 10-20 करोड़ रुपया ओकरे में फूका जाता। रउआ लोगिन ताली बजावेला चल जातनी कि इनु भइल काम, इतिहास में मिलल स्थान। ए तरह होई का जी? ई इतिहास ना भइल, मूर्ति से का पता चली? किताब पढ़ी, रिसर्च करी, पूछी कि रिसर्च ला कितना पैसा दिला है, कितना इतिहास के शिक्षक बहाल कैला है, पूछी ना, दांते चियार दिए भाग जाई हैं। बस इतने से सरकार बहादुर कांपे लगी हैं। हजार करोड़ रुपया, सुनी बात ठीक से, हजार करोड़ रुपया इतिहास के नाम पर, अतीत के नाम पर मूर्ति बनावे में, चौक चौबारा बनावे में फूकाता। देखी संभर जाई, आज इतना पैसा से नीमन अस्पताल बन जाई, राउर इलाज सस्ता सुविस्ता हो जाई, लेकिन सारा पैसा ये लोग मूर्ति फूके में लागल बा, मूर्तिया में फूक रहल बा। लोग जे आवता कहता कि वो मूर्तिया से हमार मूर्ति ऊपर रही, तो लोग ऊपर लागल 2000 करोड़, तो ए पर लागी 3000 करोड़। एकर कंपटीशन भइल बा। मूर्ति बनाने वाला के दुकान तो चलता, बात बुझी हमार, बुझाता कि सब बिलैले पे बुझाई, सब ओरा जाई एक दिन। कितना मूर्ति बनी जी, सब जाना के नाम पर मूर्तियाँ बन जाई, चारों तरफ मूर्ति लागल रही। अनार में पता चलल कि दिने में लोग जाके मूर्ति से टकरा गई, दाएं बाएं कटे के कहीं जगह नहीं है। एक दिन ये मूर्ति लेके मारामारी हुई आ शुरू हो गई बा। तो मूर्ति बनावला के माने इतिहास पढ़ला ना होखेला। हम जानता नहीं कि रउआ लोग इन पर धर्म के नाशा छैले बे घड़ी, जाई जब लिखले बा बिलाए के तो के रोक ली? हमरा कहला से थोड़े ना रोकाई। लेकिन हम ये बात कह देवे के चाहतनी, इतिहास के नाम पे मूर्ति बनैला से इतिहास के पढ़ाई ना होखेला। हमार बात अभी ना बुझाई, लेकिन एक बात जान जाए, पता चलल कि रौरो दुआरी पर दूगो मूर्ति लगा गई बड़ा सन। स्कूल कॉलेज गईला के का जरूरत बा? इतिहास पढ़ी अपना दुआरी पर मूर्ति देख के।
हंसी नहीं खे आवत रहुआ लोग इनके, कोई बात नहीं है। जब रुलाई छूटी नू, भुकार पार के रोएम नू, बबुआ के जीवन जब माटी हो जाई, कहीं नौकरी ना मिली, उम्र निकल जाई, तो हमरे बतिया याद आई। याद रखें। नमस्कार, रवीश कुमार।